अगर आप भी चाहते हैं कि श्वेता फिल्म्स की ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। मंगिया भराई गईल भइल विदाई जानू चारू ओरी लिहनी तोहके खोजहो काहे नहीं अइला खाए भोजहो पहिले के बतिया याद कर हमसे आवत रहला पहिले के बतिया याद कर हमसे आवत रहला मिले खातिर तू रोजे रोज हो चारू ओरी लिहनी तोहके खोज हो काहे नहीं अइला खाए भोज हो मेवता पेठवनी जानू तब नहीं आइला कैला मोहब्बत हमसे नहीं निभाइला हाँ नेवता पेठवनी जानू तब नहीं आइला कैला मोहब्बत हमसे नहीं निभाइला पापा औरी माई हमरो कोइले बियाहवा हो भइल रहनी जिंदगी के बोझ हो चारू ओरी लिहनी तोहके खोज हो राइटर अरुण सुना हाल बजहर जदि तू बसैबा अपन दोसरे से घर हो हाँ जहाँ मुन जी गर सुना हाल बजहर हो जदि तू बसैबा अपन दोसरे से घर हो मदन प्रेमी राजन बुझना दर दिया हो कहला आकाश घटी पोज हो काहे नहीं अइला खाए भोज हो पहिले के बतिया याद कर हमसे आवत रहला पहिले के बतिया याद कर हमसे आवत रहला मिले खातिर तू रोजे रोज हो चारू ओरी लिहनी तोहके खोज हो काहे नहीं अइला खाए भोज हो। श्वेता डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया।